ദശകം മുപ്പത്തിനാല് ഹനുമത് പ്രത്യാഗമനം വടക്കു ദിശയിലേക്ക് പറന്ന ഹനുമാൻ ലങ്കയിലെ അഭീഷ്ട പർവതത്തിൽ നിന്നും മഹേന്ദ്ര മഹേന്ദ്രപർവതത്തിലേക്ക് ചാടി തന്നെ കാത്തു നിൽക്കുന്ന വാനലന്മാരോടൊപ്പം യാത്ര ചെയ്ത് മധുവനത്തിലെത്തി ക്ഷീണമകറ്റിയ സുഹൃത്തുക്കളോടൊപ്പം ഹനുമാൻ ശ്രീരാമന്റെ സന്നിധിയിലെത്തി കണ്ടു സീതയെ എന്ന വാക്കുകൾ കൊണ്ട് കാതുകളെയും ചൂടാമണി കൊണ്ട് കണ്ണുകളെയും ആനന്ദിപ്പിച്ചു ശ്രീരാമലക്ഷ്മണന്മാർ വാനരസൈന്യത്തോടൊപ്പം സമുദ്രതീരത്തെത്തിയപ്പോൾ സമുദ്രവും രാവണനും ഭയചകിതരായി രാവണനോട് ഹിതമുപദേശിച്ച വിഭീഷണനെ രാവണൻ ലങ്കയിൽ നിന്നും പുറത്താക്കുന്നു उदगाशये वसविकृष्टमना पृथगागलैयमलयादिगिरीन् उदगाजवाधरिररिष्टगिरे धुदगाननस्थविहगानुगतः त्वरितं महेन्द्रगिरिमेत्य निजं चरितं निवेद्य हरिसंसदि विधिवन्हि बालिसुतवर्णितधी पदवन्दनाय तव चोदचलत् गुरुमार्गघेदशमनार्थमी हरयो व्यधुर्मधुवने कदनं न ततोऽपि रुष्ट इति हृष्टधिय प्रतिपेदि रे हरिपतेः सविधम् सह तेन ते हनुमत प्रमुखा हनुमत्प्रमुखा सह जान्वि पदयोन्यपतत् अवलोकितेति हरयो जगदुस्तवलोकनाथ महिषीं च सतीं तनुमालिलिङ्गितनिनेधरहो ननुमां कृतार्थय गिरेति पुनः अनुमानितोऽथ हनुमानगदीतनुतानवं च खनतां च धृते रमणीयशिरस्थमणिनानयने श्रवणे अधीनोत्सते मनसि विश्रवसो व्यतनोत्सुतत्वमपि वैश्रवणे अथ लक्षयन्न जित रक्ष ईशोरखिलक्षमावलय पूर्णबल अभिजग्मिध त्वमुदधे सविधं बहिरुद्धितोपर इव उर्वशिखी कपियूथ पैस्तिमिति म् अयमित्यशङ्कत तदा जलधि जलधेरुदञ्चमुपगम्य तटं विमतं निशम्य विनिविष्टबलं जितमन्धरस्य धृतिबन्धनतो दशकन्धरस्य हृदिभिरुदभूत् प्रियवादिभिः स सह मन्त्रितवान् हितवादिनं सहजमुच्छितवान् विहितं कथंचिदपि को न्यध्वयेत् जय सङ्गमेश जगदीश हरे